यो बड़ा जुल्म करया है। और इस तानाशाही सरकार ने कान खोल कर सुनना चाहिए, कैसे कवि ने क्या समझाने की कोशिश करी है, क्या बताया बोला। ए रै लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली। लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली। अरे निर्दोषां पे जुल्म करे, तेरा पाप की हांडी भर ली। ओ रे भाइयों, अरे ओ रे भाइयों, तेरा लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली। तेरा लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली। तेरे निर्दोषां पे जुल्म करे, तेरे पाप की हांडी भर ली। सुणे रे भाइयों, सुणे रे भाइयों। के लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली, निर्दोषां पे जुल्म करे, तेरे पाप की हांडी भर ली। यो कोरोना चाल्या था, और के बेरा चाल्या है कि ना चाल्या है, इन्हां तो चला ए दिया अपनी ओड़ तै। न्यू कहा था भाई, हर एक जमींदार तै मंडी में जो भी नाज लेके आओगा, 5-5 किलो दाणे इस कोरोना के नाम तै म्हारे जमींदार भाई देणिये हैं, और म्हारे ऊपर लठ मार है। क्या बताया? अरे 5-5 किलो की मांगी थी भीख रे, लठ मारण की किस पै ली या सीख रे। अरे 5-5 किलो की मांगी तन्नै भीख रे, लठ मारण की किस पै ली सीख रे। तू जीता है म्हारे ना का मर गया, काम तू घणा कसूता रे कर गया। जीता म्हारे ना का मर गया, काम तू घणा कसूता कर गया। अरे तेरा रे भविष्य देख लिया, तन्नै नाश होण की धर ली। ए रे भाइयों, ए रे भाइयों, अरे लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली। अरे लाठी मार के अन्नदाता के, जाण की तैयारी कर ली। अरे निर्दोषां पे जुल्म करे, तेरे पाप की हांडी भर ली। ए रे भाइयों, ए रे खट्टर, ए रे मोदी। शेयर करते रहियो भाई वीडियो ना, बहुत बढ़िया रागणी जो है प्रस्तुत होने लग रही है थारे सामने। कति दिल तै लिखी हुई रागणी है और दिल पे जाके लागे किसानां के। शेयर करते रहियो वीडियो ने। शहीद कवि जाट मेहर सिंह सांस्कृतिक मंच बरोणा से भाइयों ने जो सहयोग करया है, इस किसान आंदोलन में जो अपना समर्थन दिया है, ये भाई 100 रुपये से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। और हरियाणा क्लब यूट्यूब चैनल जो इस आज के कार्यक्रम को लाइव दिखा रहे हैं, भाई सोनू बेरी गांव से काफी नाम पहले दिया है, 100 रुपये से फिर भाई मान सम्मान करते, बार बार धन्यवाद, धन्यवाद। पर कुरुक्षेत्र की धरती रंग ना ल्यावेगी। या सरकार दोबारा रे कोन्या आवेगी। कुरुक्षेत्र की धरती ना आवेगी। अरे या सरकार आवेगी। अरे इतना बड़ा नहीं था रे दंगा, करया यो काम तने बेढंगा। इतना बड़ा नहीं था दंगा, करया तने यो बेढंगा। अरे अकल नहीं तेरे दो धेले की, या म्हारे भीतर की। हे रे मोदी, हे रे खट्टर, हे रे मोदी। तैयारी कर ली। तन पाप की हांडी भर दी। हे रे मोदी, हे रे खट्टर, हे रे मोदी। किसान एकता मंच मानगढ़ छापड़ा, मोहनगढ़ छापड़ा, जिला जींद से ये 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद। ये भाई गोदा लाठ गांव से भाई साहब 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। तीसरे नंबर पे इब आवे हैं जिनने 50-60 साल राज करया इस देश पे। आज आड़ै आण के रोटी सेके है अपनी। थारा भी राज था भाई, तमने भी कितना पार ना घाली। अपना मौका मत बहुत बढ़िया बात कह दिया तो। तीसरे नंबर पे क्या बताया भला? ये वीरेंद्र भाटी, वीरेंद्र बाली गांव से 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे आज विपक्ष रे अपनी रोटी सेक रहे, दिल में जख्म लिए बैठे ना देख रहे। अरे आज विपक्ष अपनी रोटी सेक रहे, जख्म लिए बैठे देख रहे। अरे दर्द तो रह रह के दुखेगा, पाप तने तेरा ले डूबेगा। पाप तने यो ले डूबेगा। अधम बिचाले डूबेगी तेरी, घणे दिनां तै तेर ली। हे रे मोदी, हे रे खट्टर, हे रे मोदी। हे रे मोदी, हे रे खट्टर, हे रे मोदी। ये भाई सत्य काणुंदा गांव से 100 रुपए से मान सम्मान करते, भाई का बार बार धन्यवाद है। और आखिरी कड़ी में के बताया है भला? अरे तू के जाणे कद तक घर ना पहुंचलिए, इनकलाब ल्यावेगा लहू म्हारा सोच लिए। अरे तू के जाणे कद तक इनकलाब ल्यावेगा म्हारा सोच लिए। अरे दिल में अंगार लिए बैठे सैं, जख्म हजार पिए बैठे सैं। दिल में अंगार लिए बैठे सैं, जख्म हजार पिए बैठे सैं। अरे रांड्यां का यो राज बुरा, जाणा ने हामी भर ली। हे रे मोदी, हे रे भाइयो। खट्टर, हे रे मोची।